सबो झन ला जय जोहार। मैं लता राठौर, छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष, अपन छत्तीसगढ़ी भाषा अउ छत्तीसगढ़ी संस्कृति ला बचाए के उदिम म लगातार महिला क्रांति सेना के बहिनी मन, त ओकर कड़ी म कल 15 तारीख के, 15 मार्च के बिहनिया 11 बजे ले सबो झन पूरा छत्तीसगढ़िया समाज, जेकर मातृभाषा छत्तीसगढ़ी हे, जेकर मातृभाषा हल्बी हे, गोंड़ी हे, भतरी हे, सरगुजी हे, ते सब झन एक जगह सकलाव अउ अपन चिन्हारी छत्तीसगढ़ी ला बतात हुए ओमा पढ़ई लिखई के मांग करव, आठवीं अनुसूची म शामिल करव अउ सरकारी कामकाज के भी भाषा बने छत्तीसगढ़ी। तेकर बर सब झन, सबो छत्तीसगढ़िया समाज अउ सबो कला के क्षेत्र म हो, साहित्य के क्षेत्र म हो, कलमकार हो, फिल्मकार हो, जइसने भी छत्तीसगढ़िया हे, जेकर भीतर म छत्तीसगढ़िया महतारी के भाव हे, भावना हे, तेमा सब जुरियावव, सकलावव, यही आह्वान करत हे महिला क्रांति सेना ह। अउ उपेक्षा सब ओकर करव, जे ह कहत जात हे कि तोर महतारी भाषा छत्तीसगढ़ी नोहय, दूसर हे। तो हम सबके छत्तीसगढ़ी ह मातृभाषा हे, ओला बचाए बर हम सब झन जुरियावत हन, सकलावत हन। त आप मन से अनुरोध हे कि आप सब झन आवव अउ बैठव अउ ये यज्ञ सही जो आहुति देहे बर सब झन जुरियात हे, तेमा आप मन भी सहभागी बनव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय।